जेॾो तुंहिंजो नाव बाझप ओॾाई मंगा, जेॾो तुंहिंजो नाव बाझप ओॾाई मंगा, रीह थंभे रीह थोणे तूं छपर तूं छांव, गुजारो कहाँ तोखे मालूम सबका। अस्सलाम वालेकुम मौज़ूद ख़वातीन हज़रात, प्रोग्राम महराण जा रागी साण करे आऊं आवां जो मेज़बान मोहम्मद अशरफ बलोच साॻी सिक ऐं पुरखलूस जज़्बनि सां। साईं मुंहिंजा के फनकार अहिड़ा हुआ जिन जे हिकिड़े कलामनि सां, हिकिड़े कलाम ॻाइण सां हुन जे नाले जी शनाख़्त तमामु वॾे पाए ते थी। ऐं के शाइर बि अहिड़ा हुआ जिन जे हिकिड़े कलाम लिखण सां उन जी शाइरी खे वॾी तक़वियत पहुती। 1974 या 73 जे ॾहाके जी ॻाल्हि आहे, उन सन जी ॻाल्हि आहे। त उन टाइम में शेख अयाज़ हिकिड़ो कलाम लिखियो, सहंदो केरु मयारो यार, सहंदो केरु मयारो यार, सिंधड़ीअ ते सिर केरु न ॾींदो, सहंदो केरु मयार। उहो कलाम हिकिड़ी फिल्म में जंहिं फनकार ॻायो, अॼु असां अॼोके प्रोग्राम में असां उन फनकार जो ज़िक्र कंदासीं। जी हा मुंहिंजो साईं, उन फनकार जो नालो हो फ़कीर अब्दुल गफ़ूर। फ़कीर अब्दुल गफ़ूर जी शख़्सियत, उन जे हवाले सां, उन जे फ़न जे हवाले सां गुफ़्तगू कंदासीं। हस्ब तवक्का असांजो मोहतरम साईं नसीर मिर्ज़ा साहब म्यूज़िक एक्सपर्ट मौजूदु आहे। साईं अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम, महिरबानी। ख़ुशि वेठा आहियो? सभु ख़ैर आहे? मौला जो करम, तबियत सेट आहे? सभु फर्स्ट क्लास। नसीर भाई, जीअं त मूं तव्हांखे ॿुधायो त हूअं त फ़कीर अब्दुल गफ़ूर असांजे उन्हनि फ़नकारनि में शुमार थिए थो जिन खे फ़ख़ुर हूंदो हो त असांजे नाले सां फ़कीरी अंग जुड़े। ठीकु आहे न? पर वरी जेकॾहिं हवालो ॾिसूं था हुन जी शोहरत जो, त पोइ हूअं त ॿिया कलाम बि ॾाढा मशहूरु थिया पंहिंजो नसीर भाई, पर जेको फिल्म जेका हुई सिंधड़ी ता सदके शायदि फिल्म, जी हा, जी न, जंहिंमें फ़कीर साईं पाण हुन में ॻायो आहे। ऐं उहो कलाम एॾी धूम थी वई जो माना काफ़ी वक़्तु ताईं उन कलामनि जे करे पोइ इमाम जी तहरीक में उहो कलाम कमु आयो। ऐं हिकिड़ी सिंध जे जेका तहरीक हुयूं जेके, उन्हनि खे हिकिड़ी वॾी तक़वियत पहुती। त तव्हां छा था चओ सर जे बारे में? ॾिसो, तव्हां ज़िक्र छेड़ियो आहे फ़कीर अब्दुल गफ़ूर जो, ऐं असीं उन जे कंट्रीब्यूशन ते अशरफ जॾहिं ॻाल्हाईंदासीं त पोइ असांखे उन मुड़ी उन दौर न ॾिसणो पवंदो त जेके यकतारे ते सूफ़ियाणे रंग में सूफ़ी कलाम ॻाइण सां मीडिया में ज़ाहिर थिया, उन्हनि में सभ खां पहिरियों नुमाया तरीन नालो जेको आहे उहो फ़कीर अब्दुल गफ़ूर जो आहे। फ़कीर अब्दुल गफ़ूर बुनियादी तरह सां त उनजी समूरी अवस्था जेका आहे उहा हैदराबाद शहर जी आहे। हुनजा भला वॾा जेके आहिनि भले किथे जा बि हुजनि, पर हुनजी जेका असां जीअं असीं नंढा आहियूं त अशरफ आउं तव्हांखे हक़ीक़त थो ॿुधायां त हीअ जेको गोल बिल्डिंग आहे जेके सिटी एरिया बि सॾिबो आहे, उनजे साम्हूं गवर्नमेंट हाई स्कूल आहे जिते असांजा भाउर बि पढ़ंदा हुआ, असीं बि लॻभॻि उन एरिया में उते जा असीं शागिर्द आहियूं। हाणे सम्झो त इहो ज़मानो अॼु खां 40-50 साल पहिरीं जो आउं तव्हांखे ॿुधायां थो। त उते हिकिड़ी मंडली असांखे ग़ैर मामूली माण्हुनि जी नज़र ईंदी हुई। असीं नंढा हूंदा हुआसीं 6-7 क्लास ताईं, त उते दुकान हो ख़ैर मोहम्मद पिशोरी, या ईअं सम्झे त गफ़ूर गुल पिशोरी वारनि जो, जिते हाजी ग़ुलाम मोहम्मद पिशोरी, बिलावल बेल्जियम, ऐं उन सां गॾोगॾु हिकिड़ो तमामु लहीम शहीम कदावर ऐं तक़रीबन ॻाढ़ियुनि अखियुनि सां, छाकाणि त उन एरिया में असांजो उते बीहण करणु हूंदो हो त ख़बर पवंदी त हीउ फ़कीर अब्दुल गफ़ूर आहे बाबा, जेको कलाम जंहिं ॻायो आहे सिंधड़ी दा शहबाज़ कलंदर। पहिरियों दफ़ो असां जॾहिं मीडिया तां उहो ॿुधो त ख़बर पई त इहो घणो करे त सिंध पाकिस्तान में इन कलाम जे ॻाइण जो सहरो बि असांजे धमाल जो फ़कीर अब्दुल गफ़ूर जो आहे। त हाणे पहिरें मरहले में असीं जेको अर्ज़ु कयूं त हीउ जेको सिंध में दरगाही राग आहे जेके पाण सदारंगी राग चऊं था, ऐं अल्हम्दुलिल्लाह साईं सरकार छुटन शाह मक्की ऐं पंहिंजो सखी पीर वारा दरगाहूं, मंगवाणो फ़कीर जी खुखर मोहल्ले में दरगाहूं,
त असांजी दरगाहुनि ते जेके चौकियूं थियण राग विराग हैदराबाद जा माण्हू मुख़्तसिर आबादी त ख़बर पवंदी त दरगाहुनि ते राग आहे उन्हनि में नुमाया तरीन जेको आर्टिस्ट असांखे उन वक़्तु ॿुधण में ईंदो हो उहो फ़कीर अब्दुल गफ़ूर हो। अच्छा जीअं तव्हां ॻाल्हि कटियो थो नसीर भाई, हा। जीअं तव्हां ॻाल्हि कई त इहा जेका हिन जी जेका मंडली मचंदी हुई, ठीकु आहे न, अच्छा इहो जेको पाड़ो हूंदो साईं इन खे पिछोरी पाड़ो बि चवंदा हुआ ऐं खोखर महलो बि चवंदा। खोखर महलो बुनियादी तरह सां त खोखर महलो पिशोरियुनि जा उते घर घर हूंदा आहिनि ऐं उहे टई चारई भाउर जेके पिशोरी आहिनि अशरफ कुदरतन अले छो त बिलावल बेल्जियम बि उते ई भरिसां हिकिड़ी होटल में रहंदो हो, उहो कलंदर लाल शहबाज जे नाले सां कॾहिं शहबाज होटल कॾहिं लाल शहबाज होटल। हा, उन में आर्टिस्टनि खे सस्तनि अघनि ते कमरा मिलंदा हुआ छाकाणि त रेडियो पाकिस्तान हैदराबाद जी ऑफिस वेझी हूंदी न, उहे वीचारा उते कमु कंदा वरी राति जो रहण टिकण हुनजो हूंदो। पर उनजी मंडली जेका हूंदी हुई तव्हां जेकी पिशोरी पाड़ो था चओ उहो बुनियादी तरह सां खोखर पहलो आहे। अच्छा इहा ॻाल्हि मूंखे तव्हांजी ॻाल्हि कटियां पियो नसीर भाई, इहा ॻाल्हि मूंखे दस्तगीर भट्टी साहब ॿुधाई। जी हा, उनजो घर बि थियो त जी हिते जेके असां जेके पुराणा हूंदा हुआसीं माना पाड़े में त हिकिड़ा भट्टी जा घर हूंदा, पिशोरियुनि जा घर हूंदा, उन खां पोइ मुंशी वारा बि रहंदा हुआ। जी हा, शकुर वारा पोइ जेके हूंदा गाज़ी सलाउद्दीन आहे। अॼु हाणे परवीन मुंशी साहिबा जेका वाइस चांसलर आहे शाह लतीफ़ सूफ़ी यूनिवर्सिटीअ जी, उहो उन्हनि जो घर आहे। हैदराबाद जा जेके घटि पाड़ा हूंदा उते इहे जेके फनकार माना इहे सभु जमा थींदा, उनमें सरे फ़हरिस्त जेको हूंदो खोखर महलो हूंदो, असांजा घर हूंदा या असां हुनखे ॾिसंदा हुआसीं। बेशक। त नसीब भाई हाणे आउं सम्झां थो त गुफ़्तगू अञा पोइ हलंदी ऐं दोस्तनि खे ॿुधाईंदासीं। फ़कीर अब्दुल गफ़ूर जो ॾिसूं ऐं ॿुधूं था ही कलाम। कम न आयो जे लगे कंधड़े वठई लगे मेरे पवने सा जमने सा मेरे पवने सा जमने सा रही वञ रात अल्लाह रही वञ रात मेरे पवने सा। प्यारे मोहम्मद जो प्यारे रसूल जो सुने मोहम्मद काफी चमती साने चमती काफी चमती साने चमती साने रही वञ रात बहो अल्लाह रही वञ रात बहो तेरे पवनी सार सुनल जाम जा पुनल जाम बाबू वठंदी सा जमदे बाबू वठंदी सा जमदे सा रही वञ रात संभोगे सा रही वञ
बंबोर में तेरे पानी का चोटते ला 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 चढ़ी जबल चोटते सजन चोटते करण चोटते साईं चोटते जबल चोट सजड़ा कदी सा निचवंदे सजड़ा कदी सा निचवंदे सा रही वंजड़ा पे बंबोर रही वंजड़ा पे बंबोर तेरे पानी का ला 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 सहरो चाहुलतीफ चए भिक जो घोट चए सिंध जो घोट चए सहरो लतीफ चए लाल लतीफ मागे मिलंदी सा चवंदे मागे मिलंदी सा चवंदे रही वंजड़ा पे बंबोर कलाम तव्हां ऐं असां ऐं जेके पंहिंजा दोस्त आहिनि उन्हनि ॾिठो ॿुधो बि सही ऐं ज़िक्र पंहिंजो जेको फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जी शख़्सियत ऐं ज़ात जे हवाले सां त पाण जेका पहिरीं शुरूआति कई आहे उहा पाण कई आहे ॾिण पाकिस्तान हैदराबाद जे भरपासे वारनि जे इलाइक़े जेको मशहूरु इलाइक़ो आहे ऐं जेका मूं तव्हांखे ॻाल्हि ॿुधाई पए त असां वरी थोरो अॻिते हलूं खोखर महलो वठी त वरी हुमैरा चन्ना जो बि उते घर अचे थो गुल मोहम्मद साहब जो अचे थो वरी थोरो अॻिते हलो गुलाम मोहम्मद साहब जी सॉरी हा गुलाम मोहम्मद साहब जो ऐं वरी थोरो अॻिते हलूं त महताब चन्ना मैडम महताब चन्ना जो घर बि उते त माना हीउ हिकिड़ो जेके सिंध जा पुराणा पाड़ा हुआ उनमें जेके तमामु इहे नामवर माण्हू जेके इमदाद हुसैनी साहब जो बि तई घर आहे अच्छा उते ई घर दस्तगीर भट्टी साहब वारनि जे थोरो भरिसां अच्छा माशाअल्लाह माशाअल्लाह त नसीर भाई हाणे तारुफ़ मूं वटि मौजूदु आहे पर आउं सम्झां थो त दोस्तनि खे इहो ॿुधाईंदो हलां त ऐं तव्हांखे बि शायदि ख़बर हुजी बिल्कुलु तव्हांखे ख़बर आहे त प्रोग्राम जो थोरो टाइम चेंज थी वियो आहे त दोस्तो हीउ प्रोग्राम जेको मेहरान जा रागी हाणे इनशाला हर हफ़्ते ईंदो 10:10 ते सूमर जी राति ऐं रिपीट थींदो अंगारे ॾींहुं मंझंदि जो 12:10 ते हीउ पहिरीं प्रोग्राम थींदो 11 बजे राति जो पर हाणे हिन जो वरी टाइम जेको तब्दील कयो वियो आहे त प्रोग्राम मेहरान जा रागी प्रोग्राम असीं अव्हांजी ख़िदमत में पेश करे रहिया आहियूं मेहरान टेलीविज़न तां प्रोग्राम में वक़्तु आहे नंढड़ी ब्रेक जो उन खां पोइ वरी गुफ़्तगू कंदासीं त वठूं वेलकम टू बैक नज़ीर भाई हाणे आउं सम्झां थो मूं वटि हिकिड़ो तारुफ़ आहे जेकी तव्हां इजाज़त ॾियो फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जे बारे में दोस्तनि खे ॿुधायूं उन खां पोइ वरी गुफ़्तगू खे हलायूं त सिंधी संगीत राग असुल में निज रंग सदा रंगी राग तौरु मशहूरु आहे जेको बिलाशक त सिंध जे मकाननि ओतारनि ऐं मैखाननि तां सरजियो ऐं परवान चढ़ियो आहे रेडियो पाकिस्तान जे क़याम अमल में अचण सां इहो राग फ़ेराग तंग माहौल मां निकिरी खुलियल हवाउनि ऐं फ़ज़ाउनि में परे परे ताईं पकड़ियो त उन जा पड़ाॾा दूर दूर वञी पहुता सदारंगी राग जे हवाले सां वेझड़े माज़ीअ में जिन फ़क़ीरनि उन राग खे नुमाया कयो आहे तिन में फ़क़ीर अमीर बख़्श ढोल फ़क़ीर सोराब फ़क़ीर अलम फ़क़ीर ऐं असांजो फ़क़ीर अब्दुल गफ़ूर बि शामिल आहे अॼु असीं फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जी शख़्सियत ते ॻाल्हाए रहिया आहियूं फ़क़ीर अब्दुल गफ़ूर खे यादि बि करे रहिया आहियूं जंहिंजो विसाल 28 जुलाई 1994 ते थियो हो फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जो ॻायल साईं मेहदी शाह जो शाहकार कलाम ए मालिक तोबा तो दर जॾहिं फ़क़ीर साहब रिकॉर्ड करायो त उन जी गूंज तमामु वॾी थी ऐं इन कलाम जेको आहे सो तमामु
वॾी धूम मचाए छॾी ऐं इन कलामनि खे ॿियनि काफ़ी फनकारनि ॻायो आहे। फ़कीर अब्दुल गफ़ूर 1930 में हैदराबाद जे महर अली शाह पाड़े में जनम वरितो। संदसि असुल वॾा ओबाड़े जा वेठल हुआ ऐं लखण कबीलो सॾिबा हुआ, माना साईं जी ज़ात हुई लखण कबीलो। हीउ ख़ानदान कंहिं सांगे हैदराबाद में अची सुकूनत पज़ीर थियो हो ऐं हैदराबाद जे रस्तनि ते अरदाई ऐं नीम दादागिरी जहिड़ियूं हरकतूं बि फ़कीर अब्दुल गफ़ूर जे हिसे में आयूं। पोइ अलाए कहिड़ो पूरो पियसि जो सभु अरदायूं ख़तमु करे घोड़े गाॾी ते स्कूली ॿार खणी ईंदो हो रहियो ऐं शाम जो हैदराबाद जे मकाननि ऐं ओतारनि में वञी सूफ़ी राग ॿुधणु लॻो हो। मुख़्तलिफ़ रागिन खां राग ॿुधंदे पाण बि काफ़ी कलाम झुंगारण लॻो ऐं माचिस जे खोखे ते आङुर सां रिधम लॻाए सचल साईं जो कलाम झुंगारींदो रहियो। कलंगी वालड़िया यार जीवे लख थी में। हैदराबाद जे मशहूर शेख ख़ानदान साईं अब्दुल रहीम कोजी जंहिं वक़्तु हिमायतुल इस्लाम हाई स्कूल जो इजरा कयो तंहिं फ़क़ीर खे अक्सर सचल साईं जो कलाम झुंगारींदे ॿुधो हो ऐं हक़ मौजूद जा कलमात अदा कंदे ॿुधो हो, सो उन सां संदसि तालुक़ जुड़ी वियो। शेख साहब जिन सचल साईं जा अक़ीदतमंद हुआ तंहिं फ़क़ीर अब्दुल गफ़ूर खे रियाज़त लाइ आस्थानो खोले ॾिनो ऐं फ़क़ीर उन जो रखवालो बणिजी वियो। दरअसल शेख साहब ऐं फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जो तालुक़ सचल साईं जी अक़ीदतमंदी ऐं हमख़्याली सबबु जुड़ियो हो। शेख ख़ानदान जी वेझड़ाई ऐं ख़ुशनुदी हासिल करे वरितई फ़क़ीर अब्दुल गफ़ूर ऐं रेडियो पाकिस्तान हैदराबाद ते शेख साहबनि जी मार्फत आयो ऐं उतां ई फ़क़ीर जे भाग सभाग जा दरवाज़ा खुलिया। फ़क़ीर रेडियो पाकिस्तान हैदराबाद ते 70 वारे ॾहाके में आयो ऐं ॾाढो देरि सां आयो हो। अवल त हाजी ग़ुलाम मोहम्मद पिशोरी जे सुंग में ही फ़क़ीर अब्दुल गफ़ूर साथी तौरु अनाउंस थींदो रहियो। ग़ुलाम मोहम्मद पिशोरी जे कराची वञण खां पोइ कुझु वक़्तु अकेलो सोलो प्रोग्राम कंदो रहियो ऐं बाद में स्टेजनि जे अंदाज़ लाइ हुसैन बख़्श ख़ादिम जे साथ ऐं उन में सुंग में रहियो ऐं चवनि था त हुसैन बख़्श फ़क़ीर जे सुंग में रहियो, माना ॿई जेके हुआ त हिक ॿिए जा दोस्त बि थी विया ऐं ॿिन्हिनि जो साथ जुड़ी वियो ऐं इहो सुंग संदन दुनिया छॾण ताईं क़ाइम ऐं दाइम रहियो। फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जो फ़नी कमाल इहो आहे जो हुन सदाईं सूफ़ी शाइरनि खे सवली ऐं आसान ऐं सादे लहजे में ॻायो ऐं सिंधी निज राॻिड़नि खे निज सुरनि ऐं आसान तालनि में ॻायो ऐं सभु आर्केस्ट्रा जेके हुआ उहा का वॾी कान्हे, बसि यकतारो चपड़ी घड़ो या ढोलक हुआ जेके हुन सां सुंग में शामिल हूंदा हुआ। फ़क़ीर उन हवाले सां न रुॻो पाण मल्हायो पर सिंध जे सदारंगी राग खे बि अॻिते वधायो। फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जी सचल सरमस सां निस्बत अहिड़ी आहे जहिड़ी अल्लण फ़क़ीर जी शाह लतीफ़ सां, हामिद अली बेला जी शाह हुसैन सां, पठाणे ख़ान जी ख्वाजा ग़ुलाम फ़रीद सां, इक़बाल बाहो जी सुल्तान बाहो सां, सो फ़क़ीर अब्दुल गफ़ूर बि सचल साईं जे तसफ़ुफ़ रंग में रची लेटो थी वियो। रेडियो जे गूनागूं मसरूफ़ियतनि जे बावजूदि सचल साईं जे आस्थाने जी हाज़िरी बि बराबरि फ़क़ीर साईं ॾींदो रहियो ऐं रियाज़त खाने जी सार संभाल बि कंदो रहियो। हमीद आख़ून ऐं मुमताज़ मिर्ज़ा साहब जी अखियुनि सभु कुझु ॾिसी वरितो, सो खेसि झड़प सां खणी वरितो। रेडियो, टीवी ऐं स्टेज लाइ शाह अब्दुल लतीफ़ भिटाई साईं जो उर्स हुजे या खणी कलंदर लाल शहबाज़ जो मेलो हुजे या वरी सचल सरमस जो स्टेज हुजे, मुमताज़ मिर्ज़ा फ़क़ीर खे ख़ूब ॻारायो त हू स्टेज जो बि बादशाह बणिजी वियो। हमीद आख़ून साहब ऐं मुमताज़ मिर्ज़ा साहब लाइ मशहूरु आहे त हू सकाफ़ती पारस आहिनि जंहिंखे छुहनि था उन्हनि खे सोन हू बणाए छॾींदा आहिनि ऐं वाक़ई थियो बि ईअं, उन्हनि फ़क़ीर अब्दुल गफ़ूर खे सोन बणाए छॾियो। मुमताज़ साहब फ़क़ीर खे ख़ूब ॻारायो ऐं तक़रीबन सॼी दुनिया जो सैर बि करायो। फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जी ख़ुशि क़िस्मती इहा आहे जो सिंध जे फ़नकारनि मां खेसि पाकिस्तान जो पहिरियों प्राइड ऑफ परफॉर्मेंस एवॉर्ड मिलियो ऐं उन खां अलावा सचल सरमस्त एवॉर्ड, कलंदर लाल शहबाज़ एवॉर्ड ऐं भिटाई एवॉर्ड पिणु शामिल आहिनि। हर शइ अचणी वञणी आहे, मौत हर शइ जो ताक़ुब करे रही आहे, सो जॾहिं बि मौक़ो मिलंदुसि त हू लालण वठी वेंदी।
सो मलकल मौत जो लाइ 1994 ते फ़क़ीर अब्दुल गफ़ूर खे बि साण वठण आयो। बहानो इहो थियो जो हिकु रक्षा ड्राइवर जे ज़ोरदार टक्कर सां फ़क़ीर लहू लुहान थी किरी पियो ऐं हैदराबाद जे रस्ते ते ई लाॾाणो करे वियो। संदसि चपनि ते मुर्क हुई ऐं संदसि चपनि ते सिर्फ़ु इहा ॻाल्हि हुई त हाय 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 मुंहिंजी सिंध मूंखे सुञातो, मुंहिंजी सिंध मूंखे सुञातो। त नसीर भाई ही हो मुख़्तसर तारुफ़ जेको असां फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जे बारे में पंहिंजे दोस्तनि खे ॿुधायो। तव्हां असां ॾिठो। हाणे इन ते पाण वधीक ॻाल्हाईंदासूं, छो न फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जो ॻायल हिकिड़ो कलाम मुर्तज़ा मजबूर साहिब खे चऊं था असांखे ॿुधाए पंहिंजे दोस्तनि खे, उन खां पोइ वरी गुफ़्तगू कंदासीं। त दोस्तो अचो ॿुधूं ऐं ॾिसूं था फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जो ही ख़ूबसूरत कलाम। जय मालिक तोबां को दर, जय मालिक तोबां को दर, शलवा गवारियां सां, शलवा गवारियां सां ते फिरी पंहिंजो करम कर। जय मालिक तोबां को दर, जय हादी तोबां को दर। जो कई दमरे हिन खे वारे नबी, हिन खे वारे नबी हूं अॼु ताईं को पर। जय मालिक तोबां को दर, जय हादी तोबां को दर। महदी अली की सूरत हूँ किया मने मुन पर। जय मालिक तोबां को दर, जय हादी तोबां को दर। शलवा गवारियां सां, शलवा गवारियां सां ते फिरी पंहिंजो करम कर। जय मालिक तोबां को दर, की तारुफ़ में पाण हुनजी शख़्सियत ते ॻाल्हायोसीं त माना अरदायूं बि कई, दादागिरियूं बि कई ऐं जीअं गुज़िरियल प्रोग्राम में जेको पाण प्रोग्राम करे रहिया हुआसीं मिठू कच्छी जे हवाले सां, त उन में तव्हां ज़िक्र कयो हो जी हा ख़ासि ॿ माण्हू अहिड़ा हूंदा हुआ जी हा जेके तमामु माशाअल्लाह कदावर ऐं अखियूं ॻाढ़ियूं ऐं हिकिड़ो पंहिंजो हिकिड़ो मिज़ाज हूंदो हो। ऐं पर हाणे मिठू कच्छी जे कद खां असांजो फ़क़ीर साईं जो कद अञा थोरो मथे हो, भारी भरकम हो, थोरो भारी भरकम। ऐं ॿी ॻाल्हि आहे त फ़क़ीर साईं जॾहिं पटको ॿधंदा हुआ त अञा बि माना माशाअल्लाह ईअं ॿार ऐं माशाअल्लाह शह पर रखियल हूंदा। ऐं असांजी तव्हांजी त माशाअल्लाह तव्हां कमु कयो, पर असांजी बि ख़ुशकिस्मती आहे त काफ़ी कचहरियूं फ़क़ीर साहिब सां मुंहिंजूं थियल हुयूं कंहिं न कंहिं हवाले सां। त उन ते असीं गुफ़्तगू कंदासीं नसीर भाई, पर हाणे वक़्तु आहे नंढड़ी ब्रेक जो। त दोस्तो वठूं था नंढड़ी ब्रेक, उन खां पोइ वरी अव्हांजी ख़िदमत में हाज़िर थींदा। ॻाल्हि ॿुधो, ही जेके फ़नकार पंहिंजा हुआ सिंध जा, जंहिंमें मूं हवालो ॾिनो जेके बि हुआ, उन्हनि जेको नालो फ़क़ीरी आहे साईं, फ़क़ीरी रंग जेको आहे उहो शौक़ सां अपनायो। इन जो को ख़ासि सबबु आहे साईं, छा मसलो?
अशरफ हाणे जीअं तव्हां पंहिंजी ॻाल्हि में हिकिड़ी ॻाल्हि जो दोस्तनि खे ॿुधायो त दोस्त त जेके नओं नसुल आहे उहो त स्क्रीन ते हाणे हुनखे हाणे ॾिसे ॾिसंदा पियो पिया। काफ़ी साल थिया आहिनि हुनजे विसाल खे त हिकिड़ो नओं नसुल साम्हूं अची वियो बिल्कुलु थी वियो आहे आहे। असां वरी हुनखे अखियुनि सां ॾिठो छाकाणि त शोबे मौसीक़ी जे प्रोड्यूसर रेडियो पाकिस्तान हैदराबाद ते हुजण जे करे केतिरा ई साल 1984 खां 94 ताईं फ़कीर अब्दुल गफ़ूर खे ॾिसण जो या हुन सां इहो गुफ़्तगू इहो मां करण तव्हांखे जो पुछंदुसि हा। त इहो माना पहिरियों जेको वाक़ियो माना फर्स्ट टाइम तव्हांजी मुलाक़ात कीअं थी अथई? ज़ाहिर त आउं मौसीक़ी जो प्रोड्यूसर हुअसि त उहो छा आहे त चइबो आहे त अन जो मुंहुं जॾहिं त इन्हनि सभिनी आर्टिस्टनि जो लामोहल्ला मूंखां पहिरीं जेके ज़बरदस्त म्यूज़िक जा प्रोड्यूसर हुया एम अंसारी साहब, ख्वाजा इमदाद साहब, एबी बुखारी साहब, नईम मिर्ज़ा साहब, ज़हूर बख्श साहब, अनवर बल्लो साहब, गुलाम हुसैन शेख साहब, जहांगीर कुरैशी, हाणे इहा सॼी पग जेका आहे न उहा तव्हां ते उहा मूं पई। ते अची वई हली 1984 खां वठी। त मूं जेके ॾिठा जेके अलबेला अरडा आर्टिस्ट जा पंहिंजा मिज़ाज आहिनि न, फ़कीर अब्दुल गफ़ूर नाले में फ़कीर हो पर मूं पंहिंजे ॾिसण में वजाहत में हू हिकिड़ो जलाल हो। दबंग हिकिड़ो दबंग हो। जलाल वारो माण्हू हो। ऐं आउं हुनखे ॾिसंदुसि त उस्ताद बुखारी जो कोन्हे शेर अचबो त जिगर शेर जो धारे शेर जो अचबो, तार में अचबो। हर देव ऐं राकास खे मारे अचबो, जे झंग कयो तंग त साड़े अचबो, डूंगर जे अॻियां आयो त ॾारे अचबो। हू ईंदो ई हिन स्टाइल में हो, हुनजो वेहण, हुनजो ॾिसण, हुनजो प्रोग्राम करणु। ऐं ॿिए मरहले में तव्हांखे उहो ॿी ॻाल्हियूं ॿुधाईंदुसि। पर आउं हिकिड़ी ॻाल्हि जी जेका आहे सा वज़ाहत कयां त रेडियो पाकिस्तान हैदराबाद 1955 में अशरफ क़ाइमु थियो आहे। त सुंग वारा या सदारंगी गायकी जंहिंखे पाण चपड़ी अवतारे जी गायकी चऊं जी था, हा, जी हा। उन ते पहिरियों असांजो जेको फनकार मुतारफ़ थियो आहे तारीख़ी हवाले सां ॻाल्हि कंदुसि त फ़कीर ईसा आहे जेको मख़्तूम साईं तालिबुल्ला साहिब जी जे अक़ीदतमंद हो, उनजे पंहिंजे दरबार जो या उनजी महफ़िल जो ख़ासि ॻाइण वारो हो। जीअं मिस्री फ़कीर सराड़ीअ वारो हुनजो हो, त ही मिस्री फ़कीर त पेतीअ ते ॻाइण वारो हो, उहो बेशक मिस्री फ़कीर हो पर उनजो गवैया स्टाइल ॻाइण वारो हूंदो हो। उहो को सदारंगी गायकी कोन हुई, उहो काफ़ी कलाम जी गायकी हुई जेका नीम क्लासिकल हुई। मिस्री फ़कीर जी ॻाल्हाए चुकासीं। फ़कीर ईसा जेको आहे उहो चपड़ी यकतारे ते, उहो बि खुलिया वॾा वार ऐं चपड़ी यकतारो। त रेडियो तव्हां मख़्तूम साहिब छाकाणि तव्हांखे ख़बर आहे त असांजी बोर्ड ऑफ गवर्नेंस जो मेंबर रहियो इन मशावरती कमेटीअ जो, इन करे को बि आर्टिस्ट कंहिंखे बि चाहिनि त मुतारिफ़ कराइनि। डॉक्टर बलो साहिब जिन उन मशावरती कमेटीअ जा जंहिंखे पसंदि कनि उनखे सुगड़ खे लोक फनकार खे मुतारिफ़ कराइनि। त ईअं फ़कीर ईसा खां पोइ, छो त फ़कीर ईसा जी ज़िंदगी मुख़्तसिर रही, हू गुज़ारे विया आहिनि। उन खां पोइ जेको 1955 खां फ़ौरन पोइ जॾहिं उस्ते मास्टर मोहम्मद इब्राहिम आहे, उस्ताद मोहम्मद जुमन आहे, उहो बि नीम क्लासिकल काफ़ी कलाम गज़ल गीत ॻाइनि पिया। पर फ़कीर ईसा खां पोइ जेको चपड़ी अवतारे ते आयो आहे उहो असांजो फ़कीर अब्दुल गफ़ूर आयो आहे। हाणे फ़कीर अब्दुल गफ़ूर जी क्वालिटीज़ छा आहिनि त पहिरीं ॻाल्हि त तव्हां तइ कयो त हू हैदराबाद में टांगो हलाईंदो हो ऐं ॿारनि खे स्कूलनि मां, जिन में तव्हां कोजी ख़ानदान जो ज़िक्र कयो, जेके हैदराबाद जा डिप्टी कमिश्नर, रेवेन्यू में वॾा आला ऑफिसर, हैदराबाद जे वॾनि ऑफिसर्स में सरदार मोहम्मद बख्श कोजीअ जो शुमार आहे। पाण सचल सरमस्त जी दरगाह जा तालिब आहिनि, यानी उन्हनि जी मुर्शिद ऐं उन्हनि जो जेको सिलसिलो आहे, इन करे हुननि सचल कॉलेज जे नाले सां ॾिसो तिलकचाड़ीअ ते कॉलेज क़ाइमु कयो। वरी हुननि हिमायत इस्लाम ऐं इन क़िस्म जा जेके स्कूल क़ाइमु कया। त फ़कीर उन्हनि जे घर जो फ़कीर हो, इन करे उन्हनि जी मार्फतूं रेडियो हैदराबाद ते मुतारिफ़ थियो। हाणे फ़कीर अब्दुल गफ़ूर जी जेका क्वालिटी छा हुई तव्हांखे ख़बर आहे त उस्ताद मंज़ूर अली ख़ान चवंदो हो त जेकॾहिं यकतारो केरु सुर में वॼाए थो त पोइ ढोल फ़कीर ते ॻाल्हि कहां ख़तमु आहे न। अहिड़ी तरह सां मुमताज़ मिर्ज़ा चए थो त जेको चपड़ीअ आहे न जेका ठक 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 ठक, तव्हां जिॾो हू लहीम शहीम माण्हू हो, एॾी ताक़त सां हुनजी चपड़ी वॼंदी हुई, ठक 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 ठक। ज़िलज़िलो हो हिकिड़ो जेको असां ॾिसंदा हुआसीं फ़कीर अब्दुल गफ़ूर खे, हेॾां तार जेका आहे ताक़त वारी, हेॾां ठक ठक ताक़त वारी। त उन सां हिकिड़ो हुनजो हिकिड़ी दहशत हुनजी जेका आहे न साम्हूं वारे ते पवंदी हुई। त ख्वाजा इमदाद साहिब जिन चवनि था, इब्तिदाई मौरिख़ आहिनि, रावी आहिनि रेडियो हैदराबाद जा, त सिंधड़ी दा शहबाज़ कलंदर, लाल मेरी पत रखियो भला झूले लालण, ही पहिरियों दफ़ो कलाम जेको आहे रेडियो हैदराबाद तां कंहिं जेकॾहिं ॻायो आहे त फ़कीर अब्दुल गफ़ूर ॻायो आहे। हाणे हू सचल साईं जी दरगाह जा मुरीद आहिनि, त ला मोहल्ला
बाबा मालिक जो जेको फ़क़ीर हा, हा, आहे ख़िदमत गुज़ार आहे बिल्कुलु। त फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जंहिं किले ते कुॾंदो हो न जंहिंजे उहो सरदार मोहम्मद बख्श कोजी आहे कोजी आहे। जेके वॾा रेवेन्यू कमिश्नर डिप्टी कमिश्नर गिराणा लॻा पिया आहिनि स्कूल जे ऐं तालीम जे सिलसिले मैदान में वॾो हुनजो contribution वॾो कंट्रीब्यूशन लॻो पियो आहे बिल्कुलु। त उन्हनि जे करे हुन सचल सरमस जा कलाम कलंगी वाह लड़ा यार जीवे लख थी वे हा, हा। इहो हुनजो इब्तिदाई कलाम आहे पोइ आओ राणा रहो रात सचल सरमस्त जी बि काफ़ी आहे इन क़िस्म जी आहे तुंहिंजे चांगे के चङनि चार हा, हा, हा। शाह लतीफ़ जी आहे अहिड़ी काफ़ी राणे मां वरी फ़क़ीर अब्दुल गफ़ूर बि ॻाई आहे पर फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जा जेके इब्तिदा में मशहूर थिया न कलाम उन्हनि में ज़मा शाह जी कलाम अवाणा अला जे वेठा छो विसारे कमाल आहे ॾिसो हा, कमाल बिल्कुलु, वाह। ऐं उन खां पोइ वरी हुनजी जेका ॿी काफ़ी थी आहे उहा शाह लतीफ़ जी थी आहे असी मारू वड़ा माल चारियूं अला उमर मूं न वणनि तुंहिंजूं माड़ियूं अला हा, इहो ई। ऐं वरी जो हुन दरिया खान जी काफ़ी ॻाई आहे आओ कांगा कर ॻाल्हि। ॻाल्हि मूंखे तिन मारूड़नि जी हा, हा। त इहो आहे इब्तिदाई शोहरत जो पहिरियों ॾाको जंहिंखे फ़क़ीर अब्दुल गफ़ूर ॻाए मीडिया तां स्टेज ते अची पाण खे मशहूरु करायो नज़ीर भाई इती पाण ॻाल्हि वरी शुरू कंदासीं त हाणे आउं सम्झां थो त पंहिंजा दोस्त जेके ॾिसनि पिया ॿुधनि पिया उहे चाहींदा त फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जो बेशक। कलाम ॾिसूं ऐं ॿुधूं उन खां पोइ वरी गुफ़्तगू इती जो जारी कंदासीं त दोस्तो अचो तव्हां ऐं असां ॾिसूं था ॿुधूं था फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जो ही ख़ूबसूरत कलाम दोस्तो प्रोग्राम महरान जा रागी में अवां सां गुफ़्तगू हली रही आहे नसीर साहब ॻाल्हाए रहियो आहे फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जी शख़्सियत ते जी। त नसीर भाई हाणे हिकिड़ो मुख़्तसर जेका पाण ॻाल्हि करियूं था त जी अढाई वारी ॻाल्हि त मूंखे यादि आहे त जेका घणियूं जेके कचहरियूं असां जूं थियूं आहिनि फ़क़ीर अब्दुल गफ़ूर सां सो डे आर्टिस्ट में तव्हांखे ख़बर आहे त पोइ आख़िरी जेको कलाम हूंदो हो उहो कचहरी में हूंदो हा। ठीकु आहे न 20 मिनट जेका आर्टिस्ट हूंदा हिकिड़ो टीम बजे हलंदो पोइ आख़िरी में कलाम पोइ कचहरी में तव्हांखे ख़बर आहे कचहरी में काफ़ी जेके फनकार हूंदा हुआ से साईं सालिम अहमद शाह खां लाराईंदा साईं सालिम अहमद जा तव्हांखे तबिंग बादशाह हूंदो हो पर फ़क़ीर अब्दुल गफ़ूर उहो माण्हू आहे जेका साईं सालिम अहमद शाह लाराईंदो ॿई शींहं हिकिड़े ॿेले में न भई कीअं हाणे इहो छो लाराईंदा हुआ इहो वरी मूंखे तव्हां मूंखां पुछिजो या तव्हांखां पुछंदुसि पर हींअर वक़्तु थी वियो आहे नंढड़ी ब्रेक जो हुन खां पोइ वरी पाण इन ते ॻाल्हि ते ॻाल्हाईंदासीं त दोस्तो वठूं था ब्रेक खां अॻु में जेका पाण ॻाल्हि करे रहियासीं तव्हां चओ त हुनजो अॾायूं मशहूरु ऐं मूं तव्हांखे वरी हिकिड़ो वाक़ियो ॿुधायो त जेको असां जेको साईं खे ॾिठो पंहिंजो फ़क़ीर अब्दुल गफ़ूर खे कचहरी में जेका ईंदा हुआ त ईअं बाक़ाइदा धम धड़ाके सां पोइ जेका चपड़ी हूंदी वाहिद साईं आर्टिस्ट हूंदो हो जंहिंसां साईं सालिम अहमद शाह माना कॾहिं उलझो कोन पर साईं खे छो त साईं खे माशा अल्लाह ताला हिकिड़ो इल्मु त ॾिनो न साईं पोइ साईं पंहिंजे माना मिज़ाज जा माण्हू हूंदा पोइ हिकिड़े ॾींहुं छा थियो जो साईं फ़क़ीर अब्दुल गफ़ूर ॻाए वियो अच्छा जंहिं ॾींहुं वरी फ़क़ीर अब्दुल गफ़ूर महीने ॿिनि महीननि में ईंदा हुआ या छुटी महीने में त उन ॾींहुं लामोहल्ला दुरमन कमाल साहब हूंदा हुआ अब्दुल अबड़ो बि हूंदा हुआ पोइ हिकिड़े ॾींहुं दुरमन कमाल साहब ऐं अब्दुल अबड़े साहब चयो साईं अॼु तव्हां खां सालिम खां पुछो अॼु तव्हां खां हिकिड़ी ख़ासि असां ॻाल्हि पुछंदासीं पर महिरबानी करे साईं ॿुधायो सही कीअं ॿुधायो ॿाहिरि जे निकिता सभु चई असां महसूसु कयो आहे त सभु जेके रागी कॾहिं अचनि था उन्हनि उहे तव्हां खां लाराइनि था हीअ फ़क़ति रागी जेको आहे उन खां तव्हीं था लारायो चई बाबा ॻाल्हि ॿुधो हुनजो कद काठ ऐं चई तॾहिं उहो ॻाए थो न हुनजी हिकु चपड़ी आहे जेका आहे जेका तव्हांजे चई अहिड़ी ताक़त आहे जो माना आउं सफ़ा ईअं माना चुप थी वेंदो आहियां पर साईं मज़ाक़नि ॻाल्हि कई त माना ईअं मरोम पर हिकिड़ी ॻाल्हि आहे अलाह हुनखे दुआ निकिरे थी दुआ पंहिंजो नसीर भाई कंहिंजे लाइ दिलि सां जेकी निकिरे थी त उहा उन माण्हू जी का कंट्रीब्यूशन आहे या उन जी का ॻाल्हि आहे तॾहिं दुआ निकिरे थी पर हेॾो मिलनसार सुठो माण्हू मूंखे यादि आहे हिकिड़ो फंक्शन हो साईं उन में भिटाई साईं जो कुंजी बरदार हूंदो साईं फ़क़ीर हिकिड़ो हूंदो हींअर आई कोन्हे नालो मूंखे ज़हन में कोन पियो अचे फ़क़ीर पुनल घणो पुनल फ़क़ीर पुनल फ़क़ीर साईं पुनल फ़क़ीर खे हिकिड़ो फंक्शन मिलियो पुनल फ़क़ीर बेसिकली पंजाब साइड जो उहे ॻोल्हींदा घांगरा मोरी में जहांगीर कुरेजी साहब वटि आया उनजो वास्तो हूंदो जीअं असांखे असांजा जेके वास्ते वारा मुर्शिदनि उन हुकुम थियो आहे असांखे फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जेको आहे सो खपे थो पोइ मूंखे यादि आहे आउं वेठो हुउसि उन महिल पोइ चई ठीकु आहे हलूं भला पोइ असां सभु गॾिजी वियासीं फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जी जाइ ते हिनजी फंक्शन आहे
त जहांगीर साहब पुछियो फ़क़ीर साईं भला तव्हां जी बाबा छाजा नज़राना जेको साईं खे खपे ॾींदे छाजा नज़राना माना आउं तव्हांखे ॿुधायां पोइ त जेके ॿियनि फनकारनि वांगुरु हू हिकिड़ो वाक़ई हिकिड़ो तबियतन फ़क़ीर माण्हू हो ऐं जेका तव्हां जेका ॻाल्हि कई हुई जितां पंहिंजी ॻाल्हि टुटी हुई पंहिंजी नसीर भाई त हीउ जेको रेडियो पाकिस्तान तां जेके अवाइली कलाम थिया जी हाँ उन खां पोइ वरी फिल्म लाइन ते जेको फ़क़ीर जो कलाम थियो आहे शोहरत उन खां पोइ मिली आहे या शोहरत जेका हीअ जेके कलाम थिया उन खां पोइ थियो आहे न शोहरत असांजे फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जी उन्हनि इब्तिदाई कलामनि खां ई आहे कलंगी वालड़ा यार या लाल मेरी पत रखियो भला झूले लालण ऐं अबाणा आला जे वेठा छो विसारे ऐं विच में हिकिड़ी ॻाल्हि कंदो थो हलां त छाकाणि त तव्हां कचहरी जो तस्करो कयो साईं सही साले मोहम्मद शाह जो अञा हू ॻाल्हि तव्हां पुछंदुसि हा जेको तव्हां त फर्स्ट मुलाक़ात उहा ज़रूरु ॿुधाईंदुसि तव्हांखे ऐं जेका मूं हुन जी रिकॉर्डिंग्स कयूं आहिनि उहो मां तव्हांखे ॿुधाईंदुसि पर मूंखे जेके बि असां 100-125 न 400-500 आर्टिस्ट मां पंहिंजी ज़िंदगीअ में रिकॉर्ड कया रेडियो पाकिस्तान तां त मूं ॾिठो त हीउ जेको अकार आहे न आ या छातीअ मां ॻाइण वारो जेको आहे उन में पूरी ताक़त सां जेकॾहिं कंहिं ॻायो पिए त उहो फ़क़ीर अब्दुल गफ़ूर आहे छाकाणि तव्हां ॾिसंदो ॿुधूं पियासीं हुन जा कलाम ॾिसूं बि पिया ऐं असांजी उमिरि वारा सीनियर हुनखे ॿुधनि पिया त उनजी आवाज़ जी क्वालिटी छा हुई उहा हुनजो आ हुयो हाणे इहो जेको वाइब्रेंट उनजो जेको इहा जेका एॾी तवील आ जेका हूंदी हुई अहिड़ी कंहिं बि मूंखे सुंग वारे आर्टिस्ट जी नज़र न आई पोइ वरी सोहरा फ़क़ीर में असां हिकिड़ी क्वालिटी ॾिठी त टीप जे सुरनि ते मथे आलाप ॾींदो हो पर हीउ सिधो वाइब्रेंट आ कंदो हो इहा हुनजी क्वालिटी हुई ॻाइण वारे जी अवां हुनजो मशहूरु कलाम जी ॻाल्हि कई त असीं कीअं विसारियूं छाकाणि त हुनजा जेके शुरू जा ॿ टे कलाम आहिनि जंहिंजे करे फ़क़ीर अब्दुल गफ़ूर हर दिल अज़ीज़ तरीन आर्टिस्ट थियो आहे असांजे सिंध समाज जो ऐं उनजे कलामनि जी कॉपी थियो आहे उनखे सभई आर्टिस्टनि ॻायो आहे मिसाल हिकिड़ो तौर त सचल साईं जी काफ़ी आऊं कीअं अतण वञा जेॾी मुंहिंजी चरखो चयो न करे हाणे राग भीमपलास में गवैयनि ॻाई आहे उस्तादनि ॻाई आहे पर उहा वरी जेका फ़क़ीर पंहिंजी चपड़ी अख़्तारे ते ॻाई आहे उहा कमाल आहे ऐं हाणे जेका ॿी काफ़ी आऊं तव्हांखे ॿुधाईंदुसि उहा त बेमिसल वे घड़ा ते को भंज सटां वरी महबूब दी चेल रंज माई यार दी घड़ोली भरसी अला कनू में डरदी ऐं ॿियो चरखे वारो जेको हुनजो घूम चरखड़ा साईं दा माधूलाल हुसैन ऐं सचल साईं जी जॾहिं काफ़ियूं आहिनि त आउं सम्झां थो त उन्हनि काफ़ियुनि असांजे फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जे रिज़्क़ में त इज़ाफ़ो कयो आहे पर उन खां पोइ ईंदड़ अशरफ जेके ॻाइण वारा आहिनि जिन जी रोज़ी रिज़्क़ में इज़ाफ़ो कोन हो इवन अदी आबदा परवीन बि जेकॾहिं शोहरत जो ॾाको पहिरियों चढ़ी आहे त उहो न टीवीअ तां उन ॻायो आहे माई यार दी घड़ोली त आउं चाहींदुसि जेको तव्हां चयो पिए त हुनजा मशहूरु तरीन जेके कलाम आहिनि फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जे जेको कैरेडिट ते तमामु घणा मशहूरु कलाम आओ कांगा कर ॻाल्हि जेको मूं मां ॻाई ॿुधाई बेशक उहो कंवर भगत बि ॻायो आहे पर सिंधी समाज में उनखे रिवाइवल रीमिक्स या नई ज़िंदगी ॾियण वारो जेको उहो इहो आहे घड़ोली आहे घूम चरखड़ा आहे अबाणा आला जे वेठा छो विसारे ऐं ॿियो जेको तव्हां जंहिं कलाम जो उहो त हिकिड़ो फुल फ्लेज एपिसोड आहे उहो जेको सिंधड़ीअ ते सिर केरु ॾींदो सहंदो केरु मयार तव्हीं जेकॾहिं कंहिं मरहले में ॻाल्हाईंदो त पाण हुन ते बाक़ाइदगीअ सां ॻाल्हाईंदासीं अच्छा हाणे नसीर भाई इहो कलाम जेको आहे इन ते बि ॻाल्हाईंदासीं ऐं हुनजी शख़्सी जेको पहलू आहे जेको तव्हां ॻाल्हि कई आहे त इहो अंदाज़ जेको आहे इहो वॾनि गवैयनि वटि हूंदो आहे त हू जंहिं लय सुर सां माना फ़क़ीर ॻाए माना सिधा बिल्कुलु हुन में न को हेठां न को मथे आहे एॾी सिधा जेका आख़िर तोड़ी वञे थी माना जेकॾहिं भरिसां हिकिड़ो माण्हू वेठो आहे उन खे बि हू जेको माण्हू ॿुधे पियो भरिसां वारो उन खे बि एतिरो मज़ो अचे पियो ऐं जेको माण्हू तमामु परे वेठो आहे उन खे बि उहा आवाज़ एतिरो मज़ो ॾिए पई त माना इहो हुनजो कमाल आहे छाकाणि त मैदानी ॻाइण वारो हो न बुनियादी तरह सां हू माइक खां अॻे वारी दुनिया में पैदा थियल आर्टिस्ट हुयो जीअं जीवणी बाई ईअं ॻाए त ईअं मेलनि में आवाज़ वञे त ही मैदानी आवाज़ आहे ही माइकनि वारो आवाज़ त इहे जीअं न उहो जीअं मैनाज़ आहे समीना कंवल आहे असांजी ॿियूं जेके आवाज़ आहिनि सनम मारवी आहे माशाल्लाह ख़ूबसूरत आवाज़ आहिनि हुमैरा चन्ना आहे अमर महक आहे तव्हां ॾिसंदो त ही माइक जा आवाज़ आहिनि पर फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जीवणी बाई ही तव्हां ॾिसंदो न उहो हिन जा माइक मोहताज हिन जा माइक मैदानी आवाज़ आहे त नसीर भाई हाणे तव्हां असां ऐं असांजा दोस्त चाहींदा त फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जो ही कलाम ॾिसूं ऐं ॿुधूं हुन खां पोइ वरी गुफ़्तगू जारी रहंदासीं त दोस्तो अचो ॿुधूं था फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जो ही सदा हयात कलाम यार दी गडोले भर दे माही यार दी गडोले भर दे
कलू मैं डरदी हिक मौला कलू मैं डरदी हाँ सुन यार दी गडोले भर दे मैं यार दी गडोले भर दे सुन यार दी गडोले भर दे यार दी गडोले भर दे यार दी गडोले भर दे यार दी गडोली भर दे मैं यार दी गडोली भर दे हसन हुसैन अली दा जाया और उम्मत दा सिर ते जाया मैं बानी शाह है दर्दी यार दी गडोल माही यार दी गडोल मला सुन यार दी गडोली भर दे माही यार दी गडोली भर दे यार दी गडोले भर दे मैं यार दी गडोले भर दे भर दे हिक अला कलू मैं डरदी हिक मौला कलू मैं डरदी हाँ सुन यार दी गडोल मैं यार दी गडोल मौला सुन यार दी गडोले भर दे मैं यार दी गडोले भर दे वेलकम टू बैक दोस्तों प्रोग्राम महरान जा रागी असीं जी ख़िदमत में महरान टेलीविजन तां पेश करे रहिया आहियूं ऐं अॼु महरान जे रागी में सिंध जे जंहिं हीरो जो ज़िक्र नसीब मिर्ज़ा साहब असां करे रहिया आहियूं उनजो नालो आहे फ़कीर अब्दुल गफ़ूर जंहिं ते असांजी सिंध खे नाज़ आहे ऐं जिते जिते जेके बि सिंधी दुनिया में रहनि था उहे ज़रूरु ॾिसंदा या ॿुधंदा उन्हनि खे बि ख़ुशी थींदी त नसीर भाई जेका ॻाल्हि पाण शुरू में कटी त बेसिकली न को गवैलियार खानदान हो न को ॿियो गाय खानदान हो न को साईं मंगणहार हो माना म्यूज़िक सां त खानदानी हिसाब सां फ़कीर अब्दुल गफ़ूर जो वास्तो ई कोन हो ठीकु ही सिर्फ़ु ॾिसी
या ॿुधी हिकिड़ो शौक़ु जाॻियो आहे ऐं उहो शौक़ु एतिरो जाॻियो आहे जो माना त जॾहिं फ़क़ीर अब्दुल गफूर ॻाए पियो, जॾहिं कलाम ॻाए पियो, त केरु माण्हू महसूस ई कोन थो करे त ही माण्हू जेको आहे सो को वॾनि गवयनि खां सिखियल न आहे या छा, या माना नओं थियो न जहिड़ो करे। इहा क्वालिटी कंहिं दुआ जे करे आहे या पंहिंजी का शइ आहे, इहो तव्हां थोरो रोशनी विझंदो। असल में जेकॾहिं असां मुमताज़ मिर्ज़ा साहिबु जंहिंसां हुनजी उथवे तमामु वॾी आहे, जंहिं हुन ते ॾाढो सुठो मज़मून बि लिखियो आहे विसारिया न विसरनि किताब में, त उन असांखे ॿुधायो आहे त फ़क़ीर अब्दुल गफूर जी अरडाई आशिक़ मिज़ाजी हिकिड़ो सुरत हुन में हो न। अशरफ तव्हीं ॻाल्हायो पिया, माना हीअ टैलेंट कुदरत तव्हांखे ॾिनो आहे, आऊं ॻाल्हायां पियो या मूं में का क्वालिटी आहे लिखण पढ़ण जी, त इहा बि सम्झो त किथां न किथां विरसे में मुंहिंजी जीन्स में आहे, तॾहिं त उहा थोरी रिफाइन थी फाइन थी अॻियां अचे पई। त फ़क़ीर अब्दुल गफूर बि तॾहिं मोहम्मद ख़ान जो जेको पाण ॿुधाए थो त हाजी ख़ान आहे बेहद सुर में ॻाईंदड़ हिकिड़ो उनजी चपड़ी अख़्तारे वारो हो, उहो बि छूट चपड़ी वॼाईंदो हो, मुमताज़ मिर्ज़ा खे ॿुधाए पियो। त उन खां हुन में राग त सुर त हुन में हो, इश्क बि हो, इन करे हुन पंहिंजे उन हाजी जेको ख़ान आहे उन खां उन, छो त लय सुर जी तरबियत बेहद ज़रूरी आहे, बेशक त उहो गुण तव्हांजे अंदर में हुजे, पर सिखिया खां सवाइ कुझु बि नथो थी सघे। त पहिरियों रंग त हुनखे हाजी ख़ान मां मिलियो, हाजी ख़ान मां मिलियो, उनखे पोइ वरी सचल साईं जो जेको ख़ानदान आहे सरदार मोहम्मद बख्श कोजीअ वारा, उन ज़ौक़ खे जिला मिली, उनजे तवसुस सां उहो रेडियो ते आयो, उहो रेडियो तां मुमताज़ मिर्ज़ा हमीद आख़ूंद खे हथ आयो, शाह लतीफ़ सचल सरमस्त ताईं कलंदर लाल शहबाज़ जा स्टेज हुनखे मिलंदा विया, ऐं हुन जूं रिकॉर्डिंग्स हुनखे ॾाढा सुठा प्रोड्यूसर ए बी बुखारी साहब, अनवर भलो साहब, ख्वाजा इमदाद अली साहब, जहांगीर कुरैशी साहब, असां ताईं हुनखे उहे प्रोड्यूसर मिलंदा विया, हुनजो रंग उहो रिकॉर्ड थींदो वियो। ॿियो हुनजो पंहिंजो ज़ौक़ जेको हो, उन वटि हिकिड़ी कापी अशरफ हूंदी हुई, तव्हां ॾिसंदो त हिकिड़ो बयाज़ आहे जेको हर वक़्तु हुन सां गॾु हूंदो हो, उहो चिॿी फिॾी हिकिड़ी कापी हूंदी हुई जंहिंमें सभई काफ़ी कलाम लिखियल हूंदा हुआ, वरी सदरियूं हूंदियूं, वरी हुनजी हीअं वरियल पगनि वारो जेको पाईंदो हो पंहिंजी पगड़ी। त ॻाल्हि थी कईसीं त उन में ॻाइण जो बेपनाह ज़ौक़ हूंदो हो, हुनखे अकेले बि असीं वेठल ॾिसंदासीं न त हू माचिस ते माना हुनजी झूंगार वारो सिलसिलो, पोइ हुनजो ज़रिए माश थी पियो इहो मुसलसल ॻाइणु, हुनखे शोहरत ॾियारण वारो उन्हनि माण्हुनि जो जिन सां ज़िक्र कयो। अवां ज़िक्र कयो त हिकिड़ा ग्वालियर घिराणा, शाम 84 घिराणा, पर हिन जो त कंहिं घिराणे सां तालुक ई कोन्हे, हीअ त फ़ुकरा आहे, पर हीअ बेसिकली कंहिं दरगाह जो बि ॻाइण वारो कोन्हे त बाबा ही मंठार फ़क़ीर जी दरगाह जो आहे, हीअ सचल सरमस्त जी दरगाह जो न, उहो हिन जो ॻाइणु कुदरती आहे जेको हिन खां ॻाराए पियो या इदारा हिन खां ॻाराइनि पिया, उहो चइबो आहे अताई इन्हनि खे चइबो आहे। हिकिड़ा हूंदा आहिनि मीरासी जिनके ख़ानदान खां विरसे में मिलंदो आहे, उहो मीरासी थिया, पर ही जेके आहिनि ॾात न आहे, ज़ात ते जो वहस आहे त ही माना अताई ॻाइण वारो जेको हूंदो, त इहे सभई जेके गुण हुया। ऐं हाणे मुंहिंजी दिलि चए थी त आउं हुन ते नेठि राज़ फाश कयां त जंहिंजो खाइजे तुंहिंजो ॻाइजे, ईअं चइबो आहे न, त हू सिंध धरतीअ जो अन्न पाणी खाए पियो, त हुनजे गले ते वजदानी कैफ़ियत वारा कलाम, सूफ़ियाणा कलाम, त आख़िर हुनजे गले ते हिन धरतीअ जे राग मज़ाहिमती मौसीक़ी जो, त मज़ाहिमती शाइरी जो भाको, त इन करे हुन शेख अयाज़ जी इहा वाई जॾहिं सिंधी ॿोली जी तहरीक न, सिंधी ॿोली क़ौमी ॿोली, तुंहिंजी ॿोली मुंहिंजी ॿोली, उस्ताद बुखारी लिखे पियो, अल्ताफ़ अब्बासी लिखे पियो, शेख अयाज़ लिखे पियो, इमदाद हुसैनी लिखे पियो, तनवीर अब्बासी लिखे पियो, त हिन उहा जेका सिंधड़ीअ ते सिर केरु न ॾींदो, हिन उन चपड़ी यकतारे जे अंदाज़ में ऐं विजदानी कैफ़ियत में जॾहिं ॻाई आहे त पोइ MRD तहरीक ताईं जॾहिं ज़ुल्फ़िकार अली भुट्टे साहब खे ख़बर पई आहे, इहो तस्करो बेहद ज़रूरी आहे, छाकाणि त उनजी ज़िंदगी खे ठाहिण में फ़क़ीर अब्दुल गफूर जी फ़क़ीरीअ मां अमीरीअ वारी ज़िंदगी आणण में हुनजो ज़ुल्फ़िकार अली भुट्टे साहब जो वॾो हथु आहे। जॾहिं भुट्टे साहब जेको सियासत में चमके पियो, हुन ॾिठो त ही सिंधड़ीअ ते सिर न ॾींदो, सिंध जे लखे शागिर्दनि जी जेका पसंदि जो कलाम आहे, त हिन उनखे सॾायो आहे पंहिंजे मिलिट्री सेक्रेटरी जे तावन सां, ऐं पंहिंजे घर अलमुर्तज़ा ते हुनखे हुन फ़क़ीर अब्दुल गफूर खे सॾियो आहे ऐं चयो अथसि त तूं मूंखे उहो कलाम ॿुधाए, पहिरीं उहो ई ॿुधाए त शेख अयाज़ आहे तूं कहिड़ो थो कलाम ॻाईं। उन खां पोइ हुन राणो राति देर ताईं अकेलो वेही ॿुधो, ही तारीख़ आहे, ही लिखियो पियो आहे।
उन खां पोइ भुट्टो साहब हुनखे तमामु घणो नवाज़ियो ऐं बाद में हिनखे हिते घर त हो कोन सरफराज़ जी चाड़ीअ ते असांखे ख़बर आहे त हिन जा आशिक़ माशाल्लाह वॾो लखण ऑफिसर आहे फ़कीर अब्दुल गफूर जो ऐं असांजे हुनखे चवंदुसि त उहो ॾाढो मिलनसार महबूब माण्हू आहे वॾो फर्ज़ंद पढ़ियल लिखियल सुलझियल इंतिहाई संजीदा बावकार नौजवान त उन जॾहिं सर्किट हाउस में आयो आहे भुट्टो साहब त ही सरफराज़ कॉलोनी में रहे पियो फ़कीर अब्दुल गफूर ही भित टिपियो आहे पुलिस वारनि खां पाण खे छॾाए त हिनखे पेर में लत में या टंग में धक बि लॻो आहे आख़िर ताईं लंगड़ाए हलंदो हो उनखे उहो पर बहरहाल भुट्टो साहब सां मुलाक़ात थी वई हली हिन जी जॾहिं हो मोह गोड़ थी वियो त पोइ चई त आउं आयो आहियां हिकिड़े कम सां चई कमु पोइ पहिरीं राणो ॿुधाईंदे तूं मुमताज़ मिर्ज़ा साहब जी तारीख़ आहे त हिन पोइ राणो ॿुधायो आहे पोइ हाणे फ़क़ीर कमु ॿुधाए चई आउं तुंहिंजी बादशाही में बेघर बेदर घुमां पियो मूं वटि कुझु कोन अथई त पोइ कल्होड़ा कॉलोनीअ में असांजे फ़कीर अब्दुल गफूर खे उते घर मिलियो ऐं कुदरतन पोइ हुनजी ख़्वाहिश बि हुई हामिद आख़ूं साहिब जी ख़्वाहिश हुई त हुनजी वफ़ात थी नंढड़ो एक्सीडेंट थियो जंहिंजे नतीजे में हींअर हुनजी तदफ़ीन जेका थियल आहे उहा पोलाम शाह कल्होड़े तव्हांखे ख़बर आहे त हुनजी दरगाह हुते आहे ऐं असांखे फ़ख़्रु आहे अञा हिकिड़ो वाक़ियो जेकॾहिं हूंदो त अॻिते हली ॿुधाईंदुसि ॿुधाइजो अच्छा हाणे इहो पंहिंजो वाक़ियो साईं तव्हां खां ॿुधंदासीं ऐं जेको ज़िक्र तव्हां कयो पिए त तव्हांजी मुलाक़ात वारो मूंखे इहो आहे त इहो माना पाण खां रहिजी न वञे हाणे वरी गुफ़्तगू में एॾो महू थी न कहिड़ी कहिड़ी ॻाल्हि रहिजी वेंदी आहे त छो न फ़कीर अब्दुल गफूर जो ही कलाम ॾिसूं ॿुधूं हुन खां पोइ वरी इहा गुफ़्तगू कंदासीं त दोस्तो अचो तव्हां असां ॾिसूं ऐं ॿुधूं था फ़कीर अब्दुल गफूर जो ही ख़ूबसूरत कलाम
मरंदा तव में हार मरंदा तव में हार वो यार सिंदड़ीअ खे सिर केर न ॾींदो सिंदड़ीअ खे सिर केर न सहंदो केर मयार वो यार सहंदो केर मयार वो यार सिंदड़ीअ खे सिर केर न ॾींदो सहंदो केर मयार गलती भी यार वो यार सिंदड़ीअ खे सिर केर न ॾींदो सिंदड़ीअ खे सिर केर न सहंदो केर मयार वो यार सहंदो केर मयार वो यार सिंदड़ीअ खे सिर केर न ॾींदो सहंदो केर मयार हाणे ॿ टे शयूं आहिनि ठीकु आहे न हाणे ॿ टे शयूं रहिजी न वञनि ठीकु आहे न हिकिड़ो त जेका तव्हां सां मुलाक़ात थी आहे फस्ट उहा कंदासीं ऐं उन खां पोइ वरी आउं तव्हां खां ॿियो सुवालु जेको पुछंदुसि उहो तव्हांखे ॿई सुवाल तव्हांखे ॿुधाए थो छॾियां हींअर ई उहो इहो आहे जेके फनकार आहिनि या रागी आहिनि उन्हनि घणो करे जेके से पंहिंजे औलाद खे उहो फन ॾिनो पर कुझु वरी अहिड़ा हुआ जिन पंहिंजी औलाद खे तालीम जे ज़ेवर सां मुनवर कयो ऐं फ़क़ीर अब्दुल गफ़ूर पोइ उन्हनि माण्हुनि में आहे जो माना साईं जेको वॾो फर्ज़ जिन तव्हां ज़िक्र कयो आशिक़ लखण उहो हुनखे माशाल्लाह इरिगेशन में नौकिरी थी हाणे त उहो रिटायर थी वियो आहे तक़रीबन त माना हुनखे राग ॾांहुं न आंदई हुनखे तालीम जे ज़ेवर सां आरास्तु त इहो माना छाजे करे थियो पर पहिरीं तव्हां खां सुवाल पुछंदो तव्हां सां मुलाक़ात जेका फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जी पहिरीं उहा कीअं थी आहे अच्छा उहा मुलाक़ात ज़ाहिर आहे त मूं तव्हांखे ॿुधायो त म्यूज़िक प्रोड्यूसर जी हैसियत में हुनजो मूंसां अचणु आहे मिलणु आहे मुंहिंजो हुनजूं मूं रिकॉर्डिंग्स कयूं ऐं हिकिड़ी रिकॉर्डिंग जो ख़ुसूसन ज़िक्र कंदुसि पर जेको रंग आहे जेको गायकी जो अंग आहे जंहिंमें ज़िलज़िला आहिनि ॻाइण में ज़मज़मा आहिनि उहो अंदाज़ असांजे सिंध में रुॻो हिन फ़क़ीर खे नसीब थियो ऐं सिंध में जेको स्टेज वारो सुंग आहे उनजो बि ही बादशाह ॻाइण वारो थियो छाकाणि त सुंग असां वटि दरगाहनि में थींदो रहियो आहे पर पोइ फ़क़ीर अब्दुल गफ़ूर सां गॾु हुसैन बख़्श ढोल फ़क़ीर इवन जलाल चांडियो ही सभु गॾिजी उन्हनि में विच में ही बादशाह थी बीहंदो पर को बि हिन सां न पुॼंदो छाकाणि त हिन जे आवाज़ में एॾो त लर्ज़ो ऐं छाइजी वञण वारी ॻाल्हि हूंदी हुई त इहो साॻियो मिसाल ढोल फ़क़ीर जो फ़न आहे उनजे फर्ज़ंदनि त कोन अपनायो उहो राग ॾांहुं न आया पर रामचंद आहे जेको असांजे वताए फ़क़ीर जी दरगाह जो तालिब आहे उन स्टाइल खे हुंगार सां किसे कहाणी सां ॻाइण खे थोरो अॻिते जी हा न न उहो उनजो शागिर्द आहे रामचंद्र शागिर्द आहे ढोल फ़क़ीर सां प्यार करण वारो आहे जीअं उनजे रंग खे अख़्तियार कयो मोहम्मद यूसुफ जो रंग आहे पोइ इरशाद यूसुफ आहे सज्जाद यूसुफ आहे ज़ामिन अली आहे के न के उनखे खणी आया आहिनि जी हा अदी आबदा जो रंग बि तव्हां ॾिसो था त हेठि पोइ असांखे थोरो फैलजंदो नज़र अचे थो पर छाकाणि त फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जो अंग ॾाढो ॾुखियो हो ऐं ताक़त वारो ॻाइणु हो इन करे उहो सिर्फ़ु हुनजे फर्ज़ंद सरवर गफ़ूर खे जॾहिं असां ॿुधो असांजी ख़्वाहिश थी हू पाण आयो ऐं रेडियो ते हुन ऑडिशन ॾिनी त असांखे बेहदि ख़ुशी थी त उहा जेका मरोड़ियल सरोड़ियल बयाज़ कापी हुई पंहिंजे पीउ जी उहा खणी आयो हुन साॻियो ई मालिक तोबा तो दर ऐं कलंगी वालड़ा यार ऐं इहे सभु कलाम हुन पोइ असां हुनखे अप्रूव कयो इनायत बलू साहिबु हुनखे ॾाढो प्यारु ॾिनो ऐं उहो इंट्रोड्यूस थियो आहे ऐं हिन वक़्तु हुनजो चङो नालो आहे फ़क़ीर सरवर गफ़ूर जेको हुनजे फन जो वारिस न उनजी सर्विस सिंध सकाफ़त में हुनखे हमीद आख़ून साहिब सिंध म्यूज़ियम में हुनखे उहो पंहिंजे पीउ वांगुरु लहीम शहीम आहे उहो ई अरडाई उहो ई ॻाइणु उहो ई ॻाल्हाइणु उहो ई अखियुनि जो निहारणु ऐं हुन पंहिंजे पीउ जे रंग खे अॻिते वधायो आहे ऐं जेकॾहिं महिनत कंदो न त हू नालो पंहिंजे पीउ जो रखंदो हाणे फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जी ॿी त पहिरियों सुंग वारो आर्टिस्ट आहे जंहिंखे तमग़ा इम्तियाज़ मिलियल अथव न त फ़क़ीरनि खे केरु थो पुछे सिविल अवॉर्ड जेके आहिनि न उहे वॾनि वॾनि गायक हा हिनखे मिलियो आहे ॿी जेका हाणे पंहिंजी ॻाल्हि थो ॿुधायां त माना मूं अव्हांखे पहिरीं शायदि ॿुधायो त ऐं हमेशह थोरो उनजी दड़के खां लहराईंदुसि छाकाणि त हू वॾा हुया हर लिहाज़ खां वॾा असीं हर लिहाज़ खां नंढा हुआसीं ॿियो हू जे रंग में ईंदा हुआ न जेको हुननि जूं अखियूं ॻाढ़ियूं हुननि जो जलाल ऐं हुनखे जल्दी सभु कुझु खपे थो हुनखे तिरीअ ते जेको बेश्त खपे थो त बहरहाल
हाणे आउं पंहिंजो तजुर्बो थो ॿुधायां त मुहर्रमुल हराम आहे जंहिंमें साज़ त कोन वॼंदा, हुननि खे केॾारो ॻाइणो हो, अधु कलाकु पूरो पढ़णो, ऐं हू त बाबा बेड़ बेकरार न, उन्हनि खे त यादि आहे न, रिसालो खोलण जी त ज़रूरत ई कान्हे न, हू जो बसि ॾिठो मुहर्रम मां संको शहज़ादनि थियो, ॼाणे हिकु अला पाण वणंदी छो करे, हसन मीर हुसैन जो जिन हींअर जार ख़ालिक जबर रब जबार किन मरींदो तिन खे, त बाबा बयाज़ आहिनि बसि, हणण हकलण ॿेली सारण मांझियाई मर्क विझनि था न फ़र्क़ु रुकवंदी रांदि में, त हिकिड़ो बयाज़ हुनजी छातीअ ते लिखियो पियो आहे। हाणे तव्हांखे ख़बर आहे त साज़ त कोन वॼंदा न, हाणे फ़क़ीर अकेलो वेठो आहे स्टूडियो में, हेॾां आउं पंहिंजे बूथ में वेठो आहियां, हल्को ईको ॾेई अधु कलाक जी रिकॉर्डिंग ऐं टेप हले पई अधु कलाक जी। हाणे अधु कलाक तव्हां यकीन करियो त हीउ हिकिड़ो बूथ आहे, हू स्टूडियो आहे, बूथ नंढड़ा आहिनि, स्टूडियो वॾो थो थिए। हाणे उन बूथ में उनजो आवाज़ न वाइब्रेंट आहे, हाणे इहो जो अधु कलाक उन सॼो केॾारो ईअं पढ़ियो आहे अशरफ, त तव्हां यकीन करियो आउं त पाण मलाई माण्हू अधु कलाक वेही हीअं उहो ॿुधी आहे न, नो रीटेक, सॼो पढ़नि पिया। अधु कलाक खां पोइ जॾहिं रिकॉर्डिंग पूरी थी आहे ऐं टेप ते मूं स्टॉप कयो आहे त मूंखे लॻो त सॼो ज़िलज़िलो आहे स्टूडियो में, त आउं इलाही देरि मथो पकड़े वेठो आहियां, त जॾहिं वञी आउं नॉर्मल थियां त पोइ वरी पोइ मूं उनखे रिवाइंड करे रिकॉर्डिंग ॿुधी, त आउं अॼु ताईं अशरफ उन फ़क़ीर अब्दुल गफ़ूर अहिड़ो मूंसां कंहिं बि आर्टिस्ट जो तजुर्बो न थियो हुजे जीअं अधु कलाक में सॼा ज़मीन आसमान में, हिकिड़ो त केॾारो आहे, ॿियो वरी करबला जो वाक़ियो आहे त ख़ैमा खोड़ियाऊं, जहिड़ो यज़ीद साम्हूं मुंहुं न मोड़ियाऊं, पसीता तरार जो, हिकिड़ी त जंग जदल वारी शाइरी, ॿियो हुनजो आवाज़, त आउं सम्झां केॾारो जेको भिटाईअ जो आहे न, सची पुछो त उहो सिर्फ़ु फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जे आवाज़ लाइ हो। वाह वाह वाह, सही वाह। नसीर भाई, हाणे सच पुछो त वक़्तु साथी कोन थो ॾे ऐं ख़बर ई कान पई आहे, ऐं मूंखे मुर्तज़ा मजबूर साहब मजबूर करे रहियो आहे, त हाणे प्रोग्राम जो वक़्तु जेको आहे सो हाणे इख़्तिताम ते आहे, त हाणे इलाही ॻाल्हियूं तव्हांखां पुछणियूं हुयूं, पर सच पुछो त असां ऐं तव्हां ऐं असांजी सिंध धरती केॾा न ख़ुशकिस्मत आहियूं, असांखे अहिड़ा माण्हू मिलिया ऐं असां इन जी सुञाणप आहियूं, ऐं असांखे बाक़ाइदा फ़ख़ुरु आहे त हीअ असांजा हीरोज़ हुआ, हिननि ते असांखे नाज़ आहे। अल्लाह ताला खां दुआ आहे त अल्लाह ताला हुनजी जवारे मग़फ़िरत करे ऐं हू जन्नत में जायूं माणे। त दोस्तो, ही हो असांजो अॼोको प्रोग्राम महिराण जा रागी, जेको असां फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जी शख़्सियत ऐं हुनजे फ़न ते ॻाल्हि ॿोल कई। मूंसां मुंहिंजो म्यूज़िक एक्सपर्ट साईं नसीम मिर्ज़ा बि हो, जंहिं पंहिंजूं ॻाल्हियूं ॿुधायूं। इन साण प्रोग्राम जो वक़्तु हाणे पूरो थियो। पंहिंजे मेज़बान मोहम्मद अशरफ बलोच खे ॾींदा इजाज़त हिन कलाम सां। हिन खां पोइ प्रोग्राम जे आख़िर में तव्हांखे वरी तव्हां ई असां ॾिसंदासीं ऐं ॿुधंदासीं फ़क़ीर अब्दुल गफ़ूर जो वेंदे वेंदे ही कलाम।
वञोरी वञोला मुंहिंजो तव पेट कोन लॻा Thank you.